ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਭਾਜੀ ਪਿੱਛੇ ਲਿਓ ਭਾਜੀ ਹੁਣੀ ਪ੍ਰੋਪਰ ਗੱਡੀਆਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਛਤਰੀ ਲੈ ਲਈ ਆ ਤੇ ਤੁਰੇ ਆਉਂਦੇ ਉੱਥੇ ਬੋਰੀਆਂ ਵੀ ਕੰਮ ਸਿਰ कैफ़े बहुत ज़्यादा क्रॉसओवर कैफ़े ने हमें जो रास्ता है वो रास्ता बताया क्योंकि पहले हम नीचे से चल जा रहे थे ना गलत तो आपने फिर हमें बताया है ना बिल्कुल डिफरेंट है फस्ट टाइम ही ट्रैक लिया हैगा ये पर थक गए ਅਸੀਂ ਘੰਟਾ ਡੇਢ ਹੋ ਗਿਆ ਚੱਲਦੇ ਹਨ ਇੱਥੇ ਖਲਾਰਾ ਪਾਉਂਦੇ ਇਹਨੂੰ ਚੱਕ ਕੇ ਸਾਈਡ ਤੇ ਕਰ ਦੇ ਮੇਰਾ ਭਰਾ